मेरे सारे दोस्तों की हाल ने जी। उम्मीद करदा बिल्कुल ठीक होवोगे। तो आ वीडियो बनाने की लोड़ तां पई आ, बहुत सारे बच्चों ने मैसेज आ रहे थे, कमेंट आ रहे थे टैलीग्राम ते कि जी साडा PTRPL की असीं तैयारी कर रहे हैं टाइपिंग की, पर साडा टाइपिंग दे विच नंबर नहीं आया। ठीक है जी। तो सारे कैंडीडेट ने बच्चों वीडियो जरूर देखनी है। एक आ गल नूं लैके कैंडीडेट बहुत ज़्यादा मैसेज कर रहे हैं, कहते जी इन्होंने कहा सी कि 40% वाले बहुत कैंडीडेटा नूं नहीं बुलाया गया, कि सानूं 40% नंबर लिखे से इन्होंने, 40% तो नंबर वध लै गए तां भी सानूं नहीं बुलाया गया। बहुत सारे कैंडीडेट कर रहे थे टाइपिंग की तैयारी। हुण बच्चों सारिया चीज़ों के जवाब देवांगे। सब तो पहले तुहानूं दसना चाहूँगा कि PTRPL क्लर्क है जिहड़ा बच्चों, इहदा जिहड़ा होगा नोटिफिकेशन हैगा, मतलब नोटिफिकेशन जिहड़ा रिजल्ट हैगा वो आउट हो चुक्या सी, तुहानूं सारिਆਂ ਨੂੰ पता। तो इन्होंने हुण बच्चों नवीं लिस्ट पाती, न्यू लिस्ट पाती इन्होंने टाइपिंग वाले बच्चों की, जिहड़े बच्चे ने टाइपिंग वास्ते जाना गा। वो लिस्ट तुहानूं एक बारी मैं दिखा दिंदा, देखो। उस तो पहला बच्चों एक गल, जे किसी बच्चे ने अपनी ऐप लैनी हैगी, ऐप तो दीप भुल्लर एजुकेशन है अपनी ऐप है, तो आईफोन तो अपनी ऐप क्लास प्लस है, तो कोड आ फिल करना आईफोन वाले ने, आ नंबर पर कॉल कर सकते हो। जे किसी बच्चे ने कोई भी बैच परचेज करना जिहदे विच सारा कंप्लीट सिलेबस चाहिए, प्ले लिस्ट PDF सारा कुछ तुहानूं इहदे विच मिलूगा, अपने कोर्सां दे विच लै सकदे हो बिल्कुल नॉर्मल प्राइस ते बच्चों। जे कोई कैंडीडेट मैंने इंस्टाग्राम पर फॉलो करना चाहुंदा, इंस्टाग्राम पर फॉलो कर सकदा। इंस्टाग्राम पर अपनी ID हैगी भुल्लर 3518। आ बच्चों लिस्टां गईयां जिहड़ियां इन्होंने पाईयां होईयां। ठीक है जी। तो सारे कैंडीडेटां ने लिस्टां चैक कर लेनियां आपदियां। ओके। तो आपकी टाइपिंग की तैयारी चंगी तरह शुरू कर दो बच्चों। ठीक है। तो बहुत कैंडीडेटां नूं मतलब बुलाया गया इन्होंने। ठीक है जी। ये गल नहीं हैगी नहीं बुलाया गया, बहुत सारे कैंडीडेटां नूं बुलाया गया गा जिन्हां दे वधिया नंबर आए सी बच्चों के सारिਆਂ दे। ठीक है जी। तो तां करके तुहाडे एक तुहाडे अगे बेनती है, बेनती बच्चों ये है कि जिन्ने भी कैंडीडेट हैगे तुसीं सारे, ठीक है जी, ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਕਹਿੰਦੇ ਕਿ 40% ਵਾਲੀ ਲਿਮਟ, ਬੱਚੋ 40% ਵਾਲੀ ਲਿਮਟ ਇੱਦਾਂ ਹੁੰਦੀ ਹੈਗੀ ਕਿ ਮਤਲਬ ਜੇ ਮੈਰਿਟ ਬਹੁਤ ਨੀਚੇ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਮਤਲਬ ਬਹੁਤ ਲੋਅ ਮੈਰਿਟ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਅਸੀਂ 40 ਤੱਕ ਜਾਂ 40 ਨੰਬਰ ਵਾਲੇ ਜਾਂ 40 ਤੋਂ ਵੱਧ ਵਾਲੇ ਚੱਕਾਂਗੇ, ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ 40 ਤੋਂ ਘੱਟ ਵਾਲੀ ਨਹੀਂ ਚੱਕਾਂਗੇ। ਜਿਵੇਂ ਆਪਣੇ ਪੇਪਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਪਾਸ ਹੋਣ ਵਾਸਤੇ 33 ਨੰਬਰ % ਲਿਜਾਣੇ ਜ਼ਰੂਰੀ ਆ, ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਸੀ 33 ਨੰਬਰ ਲੈ ਕੇ ਜਾਓਗੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਪਾਸ ਹੋਵੋਗੇ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਜੇ ਉਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਮੈਰਿਟ ਕੱਢਣੀ ਹੋਵੇ, ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਟੌਪਰ 10 ਬੱਚੇ ਕੱਢਣੇ ਆ, ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਟੌਪਰ 10 ਬੱਚੇ ਕੱਢਣੇ ਆ, ਤਾਂ ਹੁਣ ਉਹ 33 ਨੰਬਰਾਂ ਦਾ ਤਾਂ ਬਸ ਇੱਕ ਇਹ ਹੈਗਾ ਕਿ ਪਾਸ ਹੋ ਗਿਆ। 33 ਨੰਬਰਾਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬੱਚਾ ਪਾਸ ਹੋ ਗਿਆ। ਜੇ ਟੌਪਰ ਹੋਣਗੇ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਵੱਧ ਨੰਬਰ ਲੈ ਕੇ ਜਾਣਗੇ ਉਹੀ ਜਾਣਗੇ ਨਾ। ਮੰਨ ਲਓ ਜੇ ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚੇ ਥੋੜ੍ਹੇ ਆ, ਬੱਚੇ ਸਾਰੇ ਨਲਾਇਕ ਹੈ, ਕਿਸੇ ਦੇ 40 ਨੰਬਰ ਹੈ, ਫਿਰ ਕਿਸੇ ਦੇ ਕਿਸੇ 28 ਨੰਬਰ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਕਿਸੇ ਦੇ 36 ਨੰਬਰ ਹੈ, ਕਿਸੇ 33 ਨੰਬਰ, ਹਾਂ ਉਹ ਮੈਰਿਟ 'ਚ ਆ ਸਕਦਾ ਜੇ ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚੇ ਘੱਟ ਹੈ। ਤਾਂ ਉਹ 33% ਦਾ 40% ਦਾ ਮਤਲਬ ਇਹੀ ਹੁੰਦਾ ਕਿ ਜੇ ਮੈਰਿਟ ਬਿਲਕੁਲ ਥੱਲੇ ਚਲੀ ਗਈ ਫਿਰ ਉਹ 40% ਵਾਲੇ ਬੁਲਾਉਣਗੇ ਬੱਚੇ। ਬਾਕੀ ਵਿੱਚ ਬੱਚੇ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਫਲਾਣੇ ਬੱਚੇ ਦੇ ਨੰਬਰ ਆ ਗਏ ਘੱਟ ਵਾਲੇ ਦੇ ਸਾਡੇ ਆਏ ਨਹੀਂ, 40% ਵਾਲੇ ਸੱਦ ਲਏ ਸਾਡੇ ਨਹੀਂ ਨੰਬਰ। ਉਹ ਬੱਚੇ ਕੈਟਾਗਰੀ ਦੀ ਵੰਡ ਹੈ। ਕੈਟਾਗਰੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਵੰਡ ਹੈ ਉੱਚੀ ਨੀਵੀਂ ਹੋ ਜਾਂਦੀ, ਕਿਸੇ ਥਾਂ 'ਤੇ ਮੈਰਿਟ ਕਿਸੇ ਕੈਟਾਗਰੀ ਵੱਧ ਜਾਂਦੀ, ਕਿਸੇ ਕੈਟਾਗਰੀ ਦੀ ਮੈਰਿਟ ਘੱਟ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਤਾਂ ਇਹ ਕੋਈ ਵੱਡਾ ਇਸ਼ੂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਨਾ ਵਾਲਾ ਉਹ ਕਰਿਓ। ਠੀਕ ਹੈ ਬੱਚਿਓ। ਅਤੇ ਲਿਸਟਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਟੈਲੀਗ੍ਰਾਮ ਗਰੁੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਸੈਂਡ ਕਰ ਦਿੰਦਾ ਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਉੱਥੋਂ ਤੁਸੀਂ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਤੇ ਬਾਕੀ ਜੇ ਕਿਸੇ ਬੱਚੇ ਨੇ ਕੋਈ ਟਾਈਪਿੰਗ ਟਿਪਸ ਲੈਣਾ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਦਿਓ, ਉਹਦੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਦੂੰਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਜ਼ਰੂਰ ਕੋਡ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਦੱਸ ਦੂੰਗਾ ਮੈਂ ਬੱਚੋਂ ਕੀ ਹੁੰਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਧੰਨਵਾਦ।